सभनें शा पैह्लें पद्मश्री श्री मोहन सिंह जी होरें गी निवेदन करनी आं जो मंच पर औन। दस्सी लै जिन्ना दस्सना अपना गरूर तूं, दस्सी लै जिन्ना दस्सना अपना गरूर तूं, चढ़े दा जेह्ड़ा सिर तेरै ओह्का फतूर तूं। जे साह् ते दे सजा फिरी जिन्नी जैसी देनी ऐ मिगी। दस्सी लै जिन्ना दस्सना अपना गरूर तूं, चढ़े दा जेह्ड़ा सिर तेरै अपना फतूर तूं। दे सजा फ्ही जिन्नी जैसी देनी ऐ मिगी, पर सजा शा पैह्लें दस्स मेरा कसूर तूं। नशे दी गल्ल निं करेओ, नशे दी गल्ल निं करेओ, नशा खराब बड़ा। नशे दी गल्ल निं करेओ, नशा खराब बड़ा। नशा शराब दा होऐ ते भाएं हकूमत दा। नशे दी गल्ल निं करेओ, नशा खराब बड़ा। नशा शराब दा होऐ ते भाएं हकूमत दा। नशे च आदमी दूए कुसा दी सुनदा नेईं। नशे च आदमी दूए कुसा दी सुनदा नेईं, उसी गरूर जे होंदा ऐ अपनी ताकत दा, उसी गरूर जे होंदा ऐ अपनी ताकत दा। सूरज कन्नै अक्ख लड़ाइयै, मैं तवज्जो चाहंग, ठीक लग्गै ते दाद देओ, ठीक नेईं लग्गै ते गालीं कड्ढो, कोई गल्ल नेईं, हूट करो, वाह वाह देओ जां हूट करो। सूरज कन्नै अक्ख लड़ाइयै, चन्न कलावै लेइयै, लिखना चाह्न्नां गीत कोई मैं धरती उप्पर बेहियै। क्या बात है। सूरज कन्नै अक्ख लड़ाइयै, चन्न कलावै लेइयै, लिखना चाह्न्नां गीत कोई मैं धरती उप्पर बेहियै। ते जरा गौर करेओ, मंगल दा मंगल लेई आना, मंगल दा मंगल लेई आना, ते शुक्र दी शक्ति, कंठ लेआना नीलकंठ दा, पार्वती दी भक्ति, नटखट शाम दी बंसी गूंजै, राधा हिरख खलारै, सारी सृष्टि मधुबन होई जा, हिरखो हिरख पुकारै। एह् सब किश लेई आना धरती अपना सब किश देइयै, एह् सब किश लेई आना धरती अपना सब किश देइयै, सूरज कन्नै अक्ख लड़ाइयै, चन्न कलावै लेइयै। इक होर निक्का जी ख्याल सुनो। जैह्र चबक्खै फैले दा सृष्टि अंदर, जैह्र चबक्खै फैले दा ऐ सृष्टि अंदर, मनै दे अंदर, घरें दे अंदर, नदियें, नालें, सरें दे अंदर। जरा गौर करेओ, जैह्र चबक्खै फैले दा ऐ सृष्टि अंदर, मनै दे अंदर, घरें दे अंदर, नदियें, नालें, सरें दे अंदर, कण कण दे बिच, हर जन दे बिच। कु'न कोई इसदा मंथन करियै इसी नथारै? कु'न कोई इसदा मंथन करियै इसी नथारै? ते फ्ही नीलकंठ कोई इसगी डीका मारै, ते फ्ही नीलकंठ कोई इसगी डीका मारै। जां देई दे तौफीक मी इन्नी, नीलकंठ ओह् अपने जिन्नी, सारा जैह्र छड़ीकी जामैं, इक्कै डीका डीकी जामैं, तां जे सृष्टि सुंदर होई जा, हर मन हिरदा मंदर होई जा, हर मन हिरदा मंदर होई जा। समझना इक्कै गल्ला गी, समझ दा फेर होंदा ऐ। समझना इक्कै गल्ला गी, समझ दा फेर होंदा ऐ। स्याने कां दा सरमाया ते आखर ढेर होंदा ऐ। स्याने कां दा सरमाया ते आखर ढेर होंदा ऐ। ते शेर सुनेओ, तवज्जो चाहंग। मेरा महबूब ऐ जि'यां, मेरा महबूब ऐ जि'यां, थुआड़े आस्तै शेर लगा हा आखन, तुस उट्ठियै चली गे। हां जी, मेरा महबूब ऐ जि'यां, गजल दा मिसरा इक सुंदर, जरा तवज्जो देओ। मेरा महबूब ऐ इ'यां, गजल दा मिसरा इक सुंदर, मैं मिसरा दोइम होई जन्ना, मुकम्मल शेर होंदा ऐ। मैं मिसरा दोइम होई जन्ना, मुकम्मल शेर होंदा ऐ। ते शेर दिक्खेओ, थोड़ी सारें दी तवज्जो चाहंग। हाकम होन जे बोले, हाकम होन जे बोले ते जनता मौन साधी लै। हाकम होन जे बोले ते जनता मौन धारी लै। लिखन विद्वान जे नेईं सच्च, उ'ऐ न्हेर होंदा ऐ। लिखन विद्वान जे नेईं सच्च, उ'ऐ न्हेर होंदा ऐ। मजा ऐ तां जे बन्ने पर करो बैरी नै दो दो हत्थ। मजा ऐ तां जे बन्ने पर करो बैरी नै दो दो हत्थ। गली अपनी च ते कुत्ता बी सज्जनो शेर होंदा ऐ। गली अपनी च ते कुत्ता बी सज्जनो शेर होंदा ऐ। ते त्यागै निज स्वार्थ गी, होऐ कुर्बान कौमा पर। बड़ी गौर जरा करेओ इसी। त्यागै निज स्वार्थ गी, होऐ कुर्बान कौमा पर, उसी रैह्बर गलांदे न, ओह् बब्बर शेर होंदा ऐ। उसी रैह्बर गलांदे न, ओह् बब्बर शेर होंदा ऐ। ते जेह्ड़ा भाबी गी समझै मां, जेह्ड़ा भाबी गी समझै मां ते मर्यादा नभाऽ पूरी, ओह् लक्खें करोड़ें चा कोई लक्ष्मण देर होंदा ऐ। ओह् लक्खें करोड़ें चा कोई लक्ष्मण देर होंदा ऐ। ते समझना इक्कै गल्ला गी समझदा फेर होंदा ऐ। स्याने कां दा सरमाया ते आखर ढेर होंदा ऐ। स्याने कां दा सरमाया ते आखर ढेर होंदा ऐ। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया।